करिला ना हम पुकार करिला आइए बाबा इंतजार करिला सुमिरन में लाज के बचाई है सुमिरन में लाज के बचाई है गौरा के लालाना गौरी के लालाना सुमिरन में हमारा आई है गौरा के लालाना सुमिरन में हमारा इतने लेना और परशुराम जी से लड़ाई कर एक समय में कहनी का हरे बाबा परशुराम जी से कहलो बाबा परशुराम जी से कहनी लड़ाई आदरणीय हमारा सुनील राय जी एक गणेश के दरबार में लाख लाख पुरस्कार देने श्रद्धा प्रेम बन रहे राय परिवार के भगवान का नहीं कृपा है परिवार पर बन रहे यह कामना करो भोले बाबा से आ जाए बाज अच्छा चालू रहे देखे बहुत कले बाबा बाबा परशुराम जी से कनी लड़ाई अरे सुढ़िए में दिहलो तीनों लोकावा सुढ़िए में दिहनी तीनों लोकावा स्वर्गीय हमरा इंद्रदेव राय जी के पोता बनी रंजन कुमार राय जी वहाँ के अंतिम संस्कार में लाख लाख रुपया पुरस्कार दे लुटौनी आगे गने पीछे बढ़ंती करी परिवार में मंगलमय होके अमंगल कोसो दुर्भाग्य जाओ यह कामना करो बबुआ सुढ़िए में दिहलो तीनों लोकावा घुमाई सुढ़िए में दिहनी तीनों लोकावा घुमाई एक समय में परशुराम जी अपन मंदराचल छोड़ के परशुरामी उठौले अत्यंत जरूरी काम आ गई चल बड़े ने भगवान भोलेनाथ मैया पार्वती विश्रामालय में बालो अब पहरदारी गणेश जी के लागल बा आज तले परशुरामी न चावत जटा फरावत लखा जानो आयल बने गुरु जी से भेंट करे खातिर भगवान गणेश कले कोनो बात नहीं खे आदेश बा के अंदर नहीं खजाए के परशुराम जी में गणेश जी में लागल मैं युद्ध होके नहीं पटका पटकी लागल हो क्रोध में आके भगवान गणेश सोढ़िया में लपेट के तीनों लोग 14 बार घुमा के उठा के पटक दले धरातल पर क्रोध आ गए परशुराम जी के अपन परशुरामी उठा के चला के मरले भगवान गणेश के दहिना दंतवा कट गई एक दंत हो गई अब भगवान गणेश के दांत कटल के एगो दूगो ना तीन तीन वो कारण एगो तो ई है जौन हमने कहत नहीं जा बबुआ आ तब भइल का कभी कहत रे बबुआ भक्त कहले अमरजीत बाबा हर यादों के लाज के बचाई है यादों के लाज के बचाई है गौरा के लाला नाम गौरी के लाला नाम सुमिरा नाम धन हवा धन
माई के जय बोलो।